कितनी हरियाली है नी? हाँ, हरियाली तो है। अरे एक बात बता यार, खेती बाड़ी कीकर होवे? खेती बाड़ी तो घणी मुश्किल होवे, चारूं मेर धुआं निकले जणे कठे जान खेती बाड़ी होवे। चारूं मेर मतलब? अरे तू कोनी समझे, तू तो गेली है, बावली है। तो तू कांई है? पता वो समझदार हूँ। आपां भी करां के खेती बाड़ी? पछे थारा भी धुआं निकलेला। कठूं सूं? चारों मेरूं। भाई, मजाक मत करना यार। ला, मजाक थोड़ी कर रियो हूँ, सच में। अगर तने शौक लागो नी, तो आपणे भी बडोरा रा खेत घणा ही पड़िया है। तो आपां खेती बाड़ी करां नी यार, नया एक्सपीरियंस लेवां। ठीक है, तो चल। चल। ले, उठा इने, खेती करनी है ना तने? इने? हाँ। ओ कांई है? ओ हळ है, जिणूं जमीन ने खोद्या करे, पछे बीज घाल्या करे, पछे नी उपज होया करे। अब उठा इने। ओ तो म्हारूं उठाजे ही कोनी, बहुत भारी है। तो कह्यो तो नी, अच्छा अच्छा धुआं निकल जाया करे। हाल तो शुरुआत है। उठा, उठा, काम कर। पकड़ा नी यार, हेल्प कर नी। म्हारी जमकुड़ी प्यारी। कोनी, कोनी। तू नीचे पकड़। मैं नीचे भी पकड़। ले। चल। एक सनम चाहिए आशिकी के लिए, एक सनम चाहिए आशिकी के लिए। मने लागे माऊ हमें नी चाली जला। जूं कदम रखूं, जूं गड़बड़ होवे। अरे, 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 आयो मने लागे। अरे, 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 अरे। तू खेंचे नी, पछे मैं दबाऊंला नी। कोनी, कोनी हो रियो, तू दबा। अरे यार, वो तो हिले ही कोनी। थोड़ो दबो नी पछे। वो तो जावे ही नी। मैं तने कह्यो तो नी, खेती बाड़ी बहुत मुश्किल रो काम है। नी यार, करां, करां, करां। खींच। तो हौल दबा। तू खींच आवल। खींचे नी। मारो कोनी होवे। जा। कोनी होवे यार, हो ही नी रियो। तने घणो नी बड़को खेती बाड़ी करने रो। दबा अबे। तू खेंच नी पछे। किने बुला ने आपां मदद लेला। किने बुलां? अठे दिखे तने कोई आगो आगो? कोई दिखे ही कोनी। यार, आपणे खेती बाड़ी कीकर करांला? मने कांई ध्यान, थने करनी है। दबा अबे। तू खेंचे नी पछे। अरे ओ, रुक, रुक। हाँ, हाँ। अरे रुके नी। कांई के? 1 मिनट नी आ। हाँ, हमें रुकीजे कोनी माऊ। अरे 1 मिनट नी आ नी। कांई अरे थारे बड़े। कांई के? अरे कांई दांत काढे, बोले के नी? मारी की मदद करे नी। मार नी वे, माऊ कोई मदद नी वे। करे नी यार। अरे ने हमजा, माऊ कोई मदद नी वे। इतनी फूटी छोड़ने कोई मना करेगी? अरे मैं जाणू तू फूट री है, पर इण टाइम माऊ की नी वे। क्यों नी होवे? अरे नी वे, हमज्या कर, पछे घर री बात है, की हैंग बता दूं तने यो। बता दे नी कांई बात है। अरे नी बताईजे कांई, यो हैंग बात तने बता दूं यो। बतावे ही कोनी पछे। बोले मर जा, आगे हो तो मैं जा रियो हूँ। पाछो आन बताऊं तने, पाछो आन। अठे रह जाओ, मैं पाछो हूँ। अरे तू जावे इधर। अरे मारे कोई अर्जेंट काम है, मीटिंग है। अरे केड़ी मीटिंग है? अरे अर्जेंट मीटिंग है, थने बता दूं हैंग। तो बता के नी। अरे अठे आ पाछो। मारी बात तो सुन। अरे अठे, मारे काम है अर्जेंट। कांई काम है, जल्दी बोल। मने तिर लागी जोरदार। तिर लागी? थोड़ी पानी पाओ नी। हाँ, पानी नी पाऊं। क्यों? तिर लागी मने। अरे नहीं, नहीं, वो पानी नी पाऊं मैं। अरे लोग तो कांई धरमादो करे। धरमादो तो करे मने ठा है, पर मैं पानी नी पाऊं है। ओ मारे बहुत इंपॉर्टेंट पानी है, बहुत कीमती पानी है। अरे इतो कितो कीमती पानी है थारो? अरे घणो कीमती पानी है, इण पानी री वैल्यू थने कांई ठा। अरे इण छोरी ने प्यास लागी है, बुझा दे कनी। अरे इणी प्यास पछे बुझाऊं थोड़ो मैं, ओ इंपॉर्टेंट पाणी नी दे सकूं। 2 मिनट आऊं मैं पाछो जान। अरे जावे कटे तू? अरे मारे काम है, बस कई जावे कटे। एंग तन बता दूं बात यूं। 1 मिनट यार। कई है? अरे हटके बोल, कई काम है तने? क्यों घड़ी घड़ी बुलावे है? मारे भी बहुत जरूरी अर्जेंट काम है। अरे मन ठा है थारे अर्जेंट काम है, पर इण टाइम कीकर काढूं थारो काम? बस मारे एक सेल्फी लेनी है। सेल्फी वो इण टाइम? ले ले। एड़ो सीन मने पाछो नी मिलेला। हाँ, ले ले, ले ले। क्या ले? अठे गड़बड़ कराई मन लागे। खेत में खाद दे रही। वाह वाह, ठीक है, जाऊं मैं। अरे रुक जा ए, अठी ना। थोड़ा और रुक। अरे जावे। ई, आ। अरे जाऊं रे। आ। अरे, वो तो गियो। वो कटे जा रह्यो तो बता तो, बतावे नी। वो स्वच्छ भारत अभियान री धज्जियां उड़ाने जा रह्यो तो। स्वच्छ भारत अभियान की धज्जियां मतलब? अरे वो खेत रे मांयने निपटूने जा रह्यो तो। निपटावणो मतलब? अरे विनो पेट गड़बड़ है तो, वो खाली करूने जा रह्यो तो। कई बात करे? और तू विन कनूं पाणी मांग री थी। ओए रे, छी छी, मने तो ध्यान ही कोनी दो। नहीं, नहीं, सही में तो गेली जे। अरे पहले नी बताई जो। थने दिखे कोनी, आंखें फूटोड़ी है। वो डब्बो कीकर पकड़्यो तो बिना हाथ में? मैं तो सुगला सड़े एड़ी एड़ी फोटो ले ली। छी, छी। छी छी घणा हो गया, खेती कर अबे। दबा। खेच। दबा। खेच। छोरियां कई ना केड़ी लारे पड़ गई बेटी। अरे एक बार बांद री जड़ी मुंडा री पाणी पी जाती मारो। हो, हो, हो। मारा हैंग भविष्य खराब हो जातो पाणी पी लेती तो। एक बार आ जा, एक बार आ जा, एक बार आ जा, आ जा, ओए रे, एक बार आ जा, आ जा, आ जा, आ जा, आ जा। झलक दिखला जा, झलक दिखला जा, एक बार आ जा, आ जा, आ जा। दो तो कई टकी कर। अरे, अरे कई करे रे, कई फोड़ियो, गोटो यूं की फोड़ियो? अरे गुरुजी, सरपंच वटीन रही जाओ, अटीन वटी आई जाओ। मारियो रे, मार ना यूं कई करे रे? अरे 2 मिनट बड़ा, 2 मिनट, 2 मिनट निकलियो बस। मारी कई जड़ी, मैं तो जो लाली बार मतलब 2 बीघा मटर हल्ला की कर दिया है। अरे आप क्यों स्वच्छ भारत अभियान री धज्जियां उड़ावे रे? हमें उड़गी धज्जियां उड़गी, हमें सरपंच साहब निकलो तू। थारे में हो रही करवा दो, एक होटल। अरे जा, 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 हो रही है कि। हाँ सरपंच, हमें बोलो, कई काम है? अरे बोलूं कई की ठा पड़े नी पड़े, कटे बेवणो, कटे नी बेवणो, नाडा री अंगोरी, तळाव री अंगोरी, हैंग पाणी अठूं जा, तने की ठा पड़े, क्यों स्वच्छ भारत अभियान री धज्जियां उड़ावे है तू? हाथ रख। मारी बात सुणो सरपंच, एकर तो बहुत ज्यादा इमरजेंसी, जण अठे बैठनो पड़ियो। बीचे रस्ता में दो छोरियां मिल गई, अबे हैंग डिस्टर्ब कर दियो मामलो, जण थोड़ो जल्दी जल्दी में बैठनो पड़ गयो। मैं रह गयो नी सरपंच। डिस्टर्बेंस की कोनी, गुनागारी भरी जला, मने नी ठा पर देख लीजे। अरे हाथा जोड़ी, हमें एड़ो काम नी करूं मैं, हमें आज आज। अरे आज आज घर में बणाई दे कोनी कई बचे। अरे अठे हवार महीने तो होरे उतरे मारे। अरे होरे रे चक्कर में लालर दोरे वेजे नी। अरे थोड़ो हमजो, हरपंच हमजो। अरे मैं तो हैंग हमजूं, पण तू धजिया मत उड़ा भाई, तू इने चीज ने हमज। तू हमजेला, चार लोगां ने भळे केवेला, भळे आगे की ठा पड़ेला। थे मने भली 10-20 बातां भळे हुणा दो, पर हो रही होगी आज तो। की ठा पड़े नी पड़े, ने खुला में बीमारी कितनी पीड़ा, कितनी पीड़ा हळगे तने की ठा पड़े। पर मारी पीड़ा तो हल्की होगी। ओ बेटा, हमजे नी, थारे कोई दिमाग में भेजा में कोई चीज थारे बैठे नी बैठे। हाँ, यूं कई गिवारपणो करे रे कोई यूं। थारे घरे कोई खाडो खोदियोड़ो कोनी कई बेवने वास्ते? हाँ, हाँ, सरपंच एड़ी कोई चीज ही कोनी। अठे एकदम यूं हवार मायने, ताजा ताजा हवार मायने, ओ हो हो हो, हो रही होगी। तो मने लागे थारे कीं न कीं गुन्हेगारी दंड भरावणो ज पड़ी, मने लागे भाई थारे। यो सरपंच, गुना तो मैं कर दियो। हाँ। मने एक लुगाई दिराई दीजो हमें गुना रे मायने। पण लुगाई दिराऊं, हाँ तो टांगड़ा तोड़ाय दूं है, हमज आएगी नी? रुको, रुको, यूं काई गुस्सो? बात नी करनी, गांव रो सरपंच हूँ, कीं ठा पड़े कोनी? यूं काई बात करे तू? सरपंच। ठा पड़े कोनी, तने बात कीकर करनी है? मैं पाछो आऊँ, 2 मिनट पछे बात करां, मैं आऊँ, पाछो आऊँ। आऊँ नी आऊँ। केड़ा केड़ा लोग है ने स्वच्छ भारत अभियान री धज्जियां उड़ावे। यार, आपणे तो नी होवे। नी होवे। तो काई करां बोल? कोई आए नी, विण को करा लेवां। आपां रेस्ट करां। बैठ जा। बैठ। बैठे नी। अरे रे। विण बायां ने तिरे लागोड़ी, विण बायां ने प्यास बुझाणी पड़ी, पाणी आधो बचान लेन आयो हूँ। विण बायां री तिरे बुझाऊं, हमें मिली बायां। थक गया यार। तने कह तो मैं, खेती बाड़ी कितो मुश्किल रो काम है। हाँ यार। कई हाँ यार, जिको तो थने करनी थी पछे। मने तिरे लागी है। ओ देख, ओ देख, ओ देख, थने प्यास बुझाण वाला थारे। ए, अठी आ, अठी आ, अठी आ। हाँ, हमें बोलो, काई कहता, हमें मैं एकदम फ्री हूँ। हमें बोलो। मीटिंग मीटिंग सब करने आईगो। तू केड़ी मीटिंग करने आयो, अबे मने ठा पड़गी। ठा पड़गी? तो पछे कहतो कोनी हो। ले, थारे तिरे लागी तो बचान लेन आयो, पाणी पी ले। और पाणी बचान की ले रे तू? जितो एरियो है वित्ती तरई वे। बच गयो पाणी। इने तिरे लागोड़ी पछे इणी प्यास बुझाऊं पछे जण लेन आयो मैं बचान। एरियो हो देख एक नी, भरियोड़ो है कि नी है? अरे इणी प्यास बुझाउण रे चक्कर में आधो धूड़ो हूँ काम चलायो हूँ, मारे जी जाणे काई काई स्थिति झेलणी पड़ी है बठे, इण वास्ते लेन आयो हूँ पाणी बचान। ले पी। मारे कोनी पीवणो। अरे पी ले, पी ले। मारे कोनी पीवणो। अरे पी ले कनी, तने तिरे लागोड़ी हती। ले ले, पी ले। मारे कोनी पीवणो। ओ थारे प्यास बुझाउण आयो, लाई धूड़ो काम चला। मारे कोनी बुझाणी प्यास। अरे पी ले, पी ले, प्यास बुझ जाई थारी। आगो बोल, मने कोनी पीणो। वा कीं कोनी, मारे अगली बार काम आई। ठीक है, मैं जाऊं। अरे तू कठे जावे? हाँ। मारो खेत तो खड़तो जा। खेत खड़ाई मारे कनूं? हाँ। माऊं कोनी खड़ीजे खेत। खड़ दे नी। हाँ, हाँ, माऊं कोनी वे खेत, इतरा कोई काम वे काई माऊं। मैं हुण्यो तू कंवारो है। हाँ, हूँ तो मैं कंवारो। थारो खेत कोनी खड़ीजे? खड़ दूं, खेत रो काई है, खड़ दूं। पर एक शर्त है मारी। काई? तने माऊं ब्याव करनो पड़ेला। आगे आगे ही जावे। तो तू नेड़ो नेड़ो ही जावे। मने तो आ पूछ्यो ने मारे कंवारो है जण मैं कह्यो ने। पूछ्यो तो तू नेड़ो चिपकी। आ के मारे खेत खड़नो जण मैं कह्यो। थारो दिमाग खराब लागे। रापा करी है चौड़ी ने। ओ खेत खड़ने रे केवे। हाँ तो मैं इने खेत रो कहूँ, कंवारा रो पूछे ने। ए होशियार चंद, पंचायती मत कर ज्यादा। चुपचाप खेत खड़नो तो खड़। नहीं, नहीं, खेत है तो आपणे नी खड़ीजे सा। तने तो खेत खड़ने ही जाणो पड़ी, नी तो जावण दूं कोनी थने। काई जावण दे कोनी, काई दादागिरी है, काई कोनी खड़ूं, कह दिए ने। अरे दादागिरी करो काई माऊं। हाँ, बिल्कुल। आपणे कोनी खड़ीजे भाई, खेत नी खड़ीजे, आप जावां। थने तो खेत खड़ने ही जाणो। मारी बात तो सुणो, काई खेत खड़नो, दादागिरी है काई? जा हमज। अरे मारी बात सुण ले, दादागिरी नहीं, हमज में आएगी नी। मारो ही पकड़ा तू, लारूं दबा। काई दबाऊं, आगू लारूं, काई दबाऊं, काई पकड़ तो लियो। अरे हळ पकड़ा ने, दो दबा हळ। गेलो। पकड़ो। पकड़। अरे, तू जल्दी जल्दी कैसे कर रहा है? अरे। तो क्यों? इतो जोर तो मने विण टाइम ही नी आयो, जिण टाइम नीमड़ा रे नीचे बैठो। अरे चुपचाप हळ खड़, नाटक मती कर। दोरो घणो काम है। जोर पजियो आज तो, बांदरिया चक्कर। अरे! अरे नैन जी, वो पाणी बच्योड़ो जको पी लीजे, थारी तीर बुझा दीजे। और बोतल मारी पाछी पुगा दीजे, सुबह काम पड़ेला, हाँ। अरे, काम माऊं कोनी वे। और देख, जावतो जावतो काई मस्त डायलॉग देने गयो है। केड़ो डायलॉग? थाने उणरे घरे जावणो है, आ बोतल लेने। काई पागलां वाली बात करे। चल यार घरे, अपणे बस कोनी हो खेती बाड़ी करनी। बहुत मेहनत लागे सच में। हाल नी। हाल नी। राम राम सा। देखो सा, खेती बाड़ी करनो बहुत ही मेहनत रो काम है। हाँ, मने ठा पड़ गई सा। और ये वैसा और स्वच्छ भारत अभियान री धज्जियां उड़ावतो। तो इन्ने भी थोड़ी निंग राखबो करो। अने तू हुण ए, तू स्वच्छ भारत अभियान री धज्जियां नी उड़ेलो, अगली बार ध्यान राख, डब्बा डब्बी थारे घर में राख ली, पहले कह दे, होठ दिखे हो। यूं है सा, मैं कोई स्वच्छ भारत अभियान री धज्जियां कोनी उड़ावतो, तो प्रेशर थोड़ो की डगमगाई गो, इण चक्कर में मने वठी बैठनो पड़ गयो। बाकी मैं कई स्वच्छ भारत अभियान री धज्जियां उड़ाऊं? मैं तो केवल घूमण गयो कि करियो थोड़ी हवा खान आयो ठंडी थोड़ी। तो पछे बठे कोई कुत्तो मरियोड़ो हो कई पछे? बास किती आवती ठा कोनी कई, गोटो फूटियो ठा कोनी। अरे यूं है सरपंच, थाने इनान नी करियोड़ो वेला। ले। ठीक है सा, अगर आपने म्हाणी कॉमेडी पसंद आवे तो इन्हें लाइक करजो, कमेंट करजो, शेयर करजो। और एक बात बठे लिख लो, प्यार जी चैनल ने सब्सक्राइब करनो मत भूलजो सा। राम राम सा।